जुलै 2023 1 ते 7 जुलै हा भारतात वनमहोत्सव म्हणून हा आठवडा साजरा केला जातो आणि ह्या दरम्यान प्रत्येक शाळेत मुलांकडून झाडं लावून घेतली जातात। आज आमच्या शाळेत म्हणजे सरकारी प्राथमिक विद्यालय विरदोडा या शाळेत मांद्रे मतदारसंघाचे कर्तृत्ववान असे आमदार श्री शीत आरोलकर सर यांनी आमच्या शाळेतल्या सर्व मुलांना झाडं वाटलेली आहेत। आमच्या सर्व शिक्षकांतर्फे त्यांचे खूप धन्यवाद। सर मांद्रे मतदारसंघासाठी धडपडत राहतात की प्रगती होण्यासाठी आणि आमच्या शाळेतली मुलंही त्यांना विशेष करून ओळखतात, कारण मागे त्यांनी मुलांसाठी 14 नोव्हेंबर म्हणजे बालदिन खूप मुलांसाठी जसा साजरा केला होता आणि त्यामुळे मुलं प्रत्येक त्यांना नावानेच ओळखतात, जीत आरोलकर ह्या नावानेच ओळखतात। ते त्यांना नाव आठवलं की सर म्हणतात, सर म्हणत नाही जीत आरोलकर कारण ते नावानेच तुम्हाला ओळखतात। म्हणजे त्यांना इतका आनंद झाला त्या दिवशी, पहिल्यांदाच असा कार्यक्रम त्या मुलांनी बघितला आणि आम्ही सुद्धा म्हणजे असा कोणी केला नव्हता एवढा मोठा कार्यक्रम। सर थँक्यू। नमस्कार। आज आम्ही विरदोडा गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलान आसात आणि सगळ्यांक खबर आसतली वनमहोत्सव म्हटल्या की सगळे प्लांटेशन ड्रायव्ह चालू असता, म्हणजे झाडां वाटप आणि वर्सान वर्सां कितलीशींच वर्सां आमी पळयतात की झाडां ही पंचायतीन वयतात आणि पंच मेंबरा वांगडा किंवा आमचे ग्रामस्थ कोण आहा सिनियर तांकां दितात, तेंचे कडेन तांकां वाडटात। पूण म्हाज्या असो विशय तकलेन येयलो की ल्हान भुरग्यांक जर आमचे नेचर एनवायरमेंट कशें सांबाळप, कशें फुडें व्हरप हें सांगपाची आयज गरज आसा। ताका लागून आमच्या तकलेन असो विचार येयलो की प्रत्येक शाळेंनी वचून ल्हान ल्हान भुरग्यांक हे ल्हान ल्हान रोपटे आहा म्हणजे प्लांट्स आहात ते दिवचे आणि तांकां तेंचे विशयी म्हायती दिवची आणि तेंच्यांनी ते घरा व्हरपाचें आनी लावपाचें, तेची काळजी घेवन आपूण वाडटा तशें तें झाड वाडोवपाचें। हेतून आमी प्लांटेशन ड्रायव्ह स्टार्ट केला प्रत्येक शाळेंनी। आतां आमी थोडे दिसांनी सगळे हायस्कूल्स जे कॉन्स्टिट्युएन्सी हायस्कूल्स कॉलेजीस हेतूनय सगळे प्लांटेशन ड्रायव्ह स्टार्ट करतले, सगळ्यांक झाडां वाटप चालू करतली। तुमकां सगळ्यांक खबर आसा ल्हान भुरगीं म्हटल्यार म्हाजें मातशें सॉफ्ट कॉर्नर एटॅचमेंट चड जाता, म्हणून प्रत्येक टायमार हांव ल्हान ल्हान म्हणजे शाळेंनी वयता, ल्हान ल्हान भुरग्यां कडेन इंटरॅक्ट करतात। एक खुशीची बरें दिसता की ल्हान ल्हान भुरगीं जीत म्हणून उलो मारतात। अशे प्रोटोकॉल म्हणजे बाकीच्या जाग्यांचे प्रोटोकॉल मेंटेन करतात, पूण ल्हान ल्हान भुरगीं जीत म्हणटा पळय तेन्ना एक उमेद येता, आपलेपण येता आणि अशेंच ते ल्हान ल्हान भुरग्यांक तेंचो म्हणजे सदांच म्हणटात पॉलिटिशियन व्हडल्यांचो सगळ्यांचो सपोर्ट आसा, हांव म्हणटा हे ल्हान भुरग्यांचो सपोर्ट आसा, ल्हान भुरग्यांची हेल्प म्हणजे वांगडा जर आसा ल्हान भुरगीं जाल्यार चड उमेद येतली आनी सोशल वर्क करपाक। थँक्यू। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.